बड़ा वाली, ठीक है ना। देखा बड़ा बड़ा का है। कतेक कतेक रेट है? रेट ला छोड़ यार, कहाँ के? यहाँ पर बहुत सारा भैंस है और भैंस के ऊपर में गुलाल लगे हवय और आज यहाँ पर मार्केट है, भैंस वैंस यहाँ पर बेचावत है, भैंसी वैंसी पूरा है ना, भैंस भैंसी और जानवर मन के आज बाजार है, खरीदी बिक्री के यहाँ पर बाजार वाजार है। चलो आप मन ला सीन देखावत हूँ, ठीक है ना। पूरा यहाँ पर बेचाए पर आए है, ये देखा गुलाल उलाल लगाए हैं ऊपर में, है ना। ये देखा पूरा गुलाल उलाल लगे सब। ये गुलाल उलाल काबर लगाए बाबा? गुलाल उलाल काबर लगाए हम? लगा दे हन गा। आय? लगा दे हन। काबर लगा होगा? है? काबर लगा? के मन में चिखला उखला ते कर दो। अच्छा, चिखला उखला मत हो ऐसे की? हाँ। कतेक में बेचत हस? भाई, बहुत रेट है गा। तब भी बता, कतेक? 55, 60। 55,000? हाँ, 50,000। अच्छा, जोड़ी में? जोड़ी में। तो एखर देख सकत ह, 50,000 के रेट है आसपास बोलत हे, है ना? कतेक दूर से आए आप मन? अच्छा अच्छा, देख सकत हो संगवारी हो, यहाँ पर पूरा भैंसा मन के पूरा यहाँ बाजार लगे, यहाँ पर खरीदी बिक्री के कार्य होवत हे, है ना? और देख सकत हो यहाँ के सीन ला। हाँ गा, कतेक में बिकेस गया? हैं? 80। 80 में? हो। बने नांगर उंगर जोताथे? त किसान सोचे ते खाल राखे होगा। हैं? जोते थे। और ले दिन बेचारा जोती नहीं हुआ, अभी खातू गाड़ी चला है। कतेक में बेचिस एला? 80 तो का, 500 कम। अरे दादा, कौन ले हे लगा? कौन ले? तो ये देख सकत ह संगवारी हो, भैंस ह 80,000 में बेचाइस हे, है ना? ये देखा, और यहाँ पर भी देख सकत ह पूरा भैंसा वगैरह मन हे, दूर दराज से यहाँ पर आए हैं। भैंसमा जगह के नाम है पूरा, यहाँ पर भैंसा वगैरह के खरीदी बिक्री होवत हे और एक एक से भैंसा यहाँ पर उपलब्ध है। यहाँ के सीन ला अपन देख सकत ह पूरा, देख सकत ह। कतेक कतेक रेट है भैया? हाँ? कतेक कतेक रेट है? रेट ला छोड़ यार, कहाँ के? अच्छा। महू बीजेपी आए, तहूँ बेचे, हमको अपना झन का, मैं तो 20 में दे देता हूँ, वैसे तब मैं त संगवारी हो, ये हरे भैंसमा सिटी, बहुत बड़ सिटी है और कोरबा से लगे हुए है। कोरबा से लगभग 10-15 किलोमीटर दूर में है भैंसमा सिटी। तो आज यहाँ के बाजार है, तो हम यहाँ पर आ रहे हैं घूमे बर। तो अभी हम जावत हन यहाँ नाश्ता उस्ता करे बर, ठीक है ना, जो देखे हो आप मन। और चलो दिखाता हूँ आप मन यहाँ के सीन कुछ आज के। कौन देखा वो? बड़ा कैसे देथस बेटा? बड़ा बाबू रे। वो दे। बड़ा बड़ा कहाँ हरा? प्लेट लाओ, दो प्लेट। दो प्लेट दो। बड़ा भजिया। बड़ा, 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 बड़ा। और ये तरफ के होटल में देख, चेयर वेयर नहीं रहा है, अगल बगल में पूरा बैठे, देखे पूरा बैठे के साधन है ना, तो यही अगल बगल में बैठते हैं सब। तो ये देख सकत हव हमारा आगे, बड़ा आगे। कै रुपये प्लेट है बड़ा के? 20 रुपया। 20 रुपये प्लेट बड़ा के, देख सकत हव, है ना? 2-3 दिन हो खाते हैं यहाँ पर, 20 रुपये बड़ा। ये देसी वाला बड़ा है, देखो बहुत मजा है खाए में। ये हम बड़ा बड़ा खाए हैं यहाँ पर, और ये बड़ा वाली है, ठीक है ना, देखो बड़ा बड़ा खाए हैं, बहुत अच्छा लगिस हे। यहाँ 2-3 दिन हो गए खाते यहाँ पर बड़ा बड़ा, बहुत ही अच्छा लगिस हे यहाँ के। ये बहुत अच्छा लगिस हे ना। और एक भैंसमा है यहाँ के सीन ला। और ये तरफ के होटल में ना आप चेयर वेयर नहीं पाओ बैठ के, देख जैसे बैठ के खाते हैं, देख अगल बगल में सब।